काय नाम हे नोनी? रोशनी। कतना पढ़े हस? एमए फाइनल ईयर। बढ़िया हे। तोर नाम का हे बाबू? लोकेश पटेल। अउ अभी काम का करथस? Software engineer. अच्छा, चल ठीक। ले आवत हन भैया, हमन मन आपस में चर्चा करके। तोरो से बातचीत करना हे, आबे। चला जी। कइसे पसंद आइस हे टूरी हा? अब मैं का जानूं, भैया बताही टूरी कइसे हे। अरे ते ओकर बर बेफिकर रह, बचपन ले जानत टूरी ला, एकदम 16 आना हे। हाँ बोल दे ओला। कइसे बता नोनी, टूरा पसंद आइस? मैं का जानहूँ गो, वो भैया ही बताही कि टूरा कइसे हे। ते ओकर बर एकदम बेफिकर रह, मोर फैमिली के टूरा हरे, एकदम सादा सरबत हे, हाँ बोल दे ओला। ले सगा, हमर मन डहार ले तो ओके हेबे। हमरो डहार ले रिश्ता पक्का हे सगा। ले त लड़का लड़की मन ला तको एकांत में भेज देथन, गोठ बात कर लिही। हाँ सगा, अब रहना तुही मन ला हवय, है ना? तो जाके बात कर सकते भाई। चलो भाई। तोला कुछ पूछना हे त पूछ ले। ते सही में दारू नशा पत्ती नहीं करस? नहीं। देख, करथस त सही सही बता दे। हम दोनों पढ़े लिखे हन, आजकल ये सब नॉर्मल हे, मोला कोई आपत्ति नहीं हे। बात तो सही है। अउ ऐसे भी बाद में पता चलही तो हमर रिश्ता खराब होही। संडे संडे लेथों। अउ गर्लफ्रेंड? सही बता सकथस। रिहिस हे। तोर कोई बॉयफ्रेंड रिहिस हे? देख, हम दोनों पढ़े लिखे हन, अउ ये सब नॉर्मल हे आजकल, त मोला भी कोई दिक्कत नहीं होही, ते सच बोलबे त। रिहिस हे। अच्छा। अउ भैया बतात रिहिस हे, ते घर के सब काम बूता कर लेथस, सही में कर लेथस? देख, ते नहीं भी करत होबे ना, त मैं नौकरानी रख लूहूँ, ते बस सही बता, वो मोरे लिए काफी हे। नहीं। अरे का होगे रे? अभीचे त हाँ बोल रहे, फेर का होगे? अरे का होगे रे माता? अभी तो पसंद हे बोले हस, अउ अभी मना करत हस। काबर मना करे हस? अरे वो टूरी ला कुछ काम धाम नहीं आय, ऊपर ले टूरा चकलस घलो हे ओकर, ओकर मुंह ले बकरवाए हों। टूरा ह दरुहा हे, टूरी चकलस घलो रिहिस हे, ओकर मुंह ले बकरवाए हों। ओकर टूरा मन अंदर में लेके बात करवा रे, वो कहाँ हे साला सटका हा?